I can understand that your मन के फीलिंग ला मैं समझ। वहू हे, महेश भैया के ओकर खास हरे हा। एक झन सारी वो भी हरे। बार बार दिन ये आए, बार बार दिन ये। कैसे वो? खखाय हस कि नहीं खखाय हस? एकदम भुखा गे संगवारी, बिहनिया कन के खाए रहे, तब भी खाए बर के सोचत रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप मन के मोर एक नवा ब्लॉग में। त संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो नी? आशा करत हूँ आप सब झन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। त संगवारी हो, मैं कहाँ जाए बर रेडी हो हूँ, वो आप मन आगे ब्लॉग में देखे बर मिली। वैसे तो आप मन थंबनेल देख के जान ही चुके हो कि मैं कहाँ जात हूँ, का फंक्शन में जात हो तेला। त चलो संगवारी हो, चलथन हमन ह। और वो तो अभी रेडी हो गए हैं और हमर गिफ्ट जेला हमन ला पैक करवाना है अभी। तो चलो चलथन, गाड़ी के चाबी। चलो संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग में, आगे देखो, ब्लॉग के मजा लो। अभी गिफ्ट पैकिंग करवाए बर जाबो संगवारी हो। चलथन। ये हमन गिफ्ट पैक कराथन, देख सकथो। और गिफ्ट मैं आप मन ला दिखा देथों। ये राधा कृष्ण के बहुत सुंदर मूर्ति ले हों संगवारी हो। एला पैक करवाना है, पैक करवाथन, देख सकथो। अभी देवपुरी में हन हमन ह, मतलब हमर गांव में हन और पैक करवाथन। तो चलो संगवारी हो, आप मन ला मिलथन सीधा लोकेशन में। तो अभी हमन हा दीदी मन के वेट करत हवन, दीदी मन आने वाला हेवे। तो अभी हमन हवन ये पचपेड़ी नाका में, देख सकथो संगवारी हो, पचपेड़ी नाका में खड़े हवन और दीदी मन आने वाला है, ओकर मन के वेट करत हन। ओमन थोड़ा लेट हो गए हे, तब फिर आही, ओकर बाद हमन सब झन निकलबो संगवारी हो। तब तक वेट करथन कुछ देर। कतना भीड़ है संगवारी हो, आप मन देख सकथो पचपेड़ी नाका ला। कोन कोन जो जो रायपुर से हरे, ओमन तो जानबे करत होही कि रायपुर में पचपेड़ी नाका कितना भीड़ रहथे तेला। तो अभी बहुत ज़्यादा भीड़ है और दीदी मन आत हे, पता नहीं कत तरफ से आत तेला, पता नहीं पहचानही भी कि नहीं पहचाने। त चलो संगवारी हो, आप मन ह बने रहो, आप मन ला रास्ता में मिलथन या तो सीधा जाके लोकेशन में मिलथन संगवारी हो। बने रहो संगवारी हो, बाय बाय। हमर बर्थडे बॉय, त जन्मदिन के बहुत हमर बर्थडे में मोर बहन मन आइस, मोला बहुत अच्छा लगिस। चलो। त चलो संगवारी हो, चलथन हमन ह। बहुत भटकत भटकत आय ल पड़े। हम अभी नहीं लेन, ऊपर में लेबो। तो चलो संगवारी हो, अंदर चलथन, बहुत झन आ चुके हैं। चलो आगे दिखाता हूँ आप मन ला ब्लॉग ला, थोड़ा अंधेला है यहाँ पास। संगवारी हो, हमन पहुँच चुके हैं अपन लोकेशन में और भैया ला विश भी कर चुके हैं, आप मन देखे हो आगे ब्लॉग में। और अभी भाभी से मिले ला, बाकी मैं शूट नहीं कर पाऊँ संगवारी हो, आगे आप मन ब्लॉग में दिखाऊँ। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग में। संगवारी हो, आप मन ला मिलवात हों मैं यहाँ कुछ नया हमर यूट्यूबर और भी वीडियो क्रिएटर्स मन से, देख सकते हो आप मन हो। जय जोहार संगवारी हो। आप मन के बहन के चैनल ला सब्सक्राइब कर जल्दी जल्दी। एकर साथ में हमरो मन के भी तो नवा नवा। हाँ, सबके नया नया संगवारी। ये तो नहीं, ये तो यूट्यूबर है भाई, हमन तो नया नया ना अभी। मैं तुहर मन से नवा हरों बहिनी। मैं भी अभी अभी स्टार्टिंग में हूँ। तो संगवारी हो, दीदी मन के चैनल ला भी लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब जरूर करो और मोर चैनल ला घलो आप मन सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन ला आगे दिखात हों। तो आप मन देख सकते हो, हर एक क्रिएटर, हर एक यूट्यूबर मन आप मन ला दिखत होही यहाँ एक जगह म। और आज हरे महेश भैया के बर्थडे, तो अब हमन सब झन आहन बर्थडे सेलिब्रेट करे बर। तो अभी केक कटिंग नहीं होय संगवारी हो, और थोड़ा वेट करे ल पड़त हेवे। और बाकी क्रिएटर्स मन आ चुके हवे और कुछ कुछ मन बचे भी होही। और देख सकते हो गीता भाभी कैसे दिखत हे, आप मन कमेंट करके बताहू। और ये तो स्टेज है, बाकी सब पब्लिक है। और ये तो हमन पब्लिक हन संगवारी हो। और सबके ब्लॉगिंग स्टार्ट है। और ब्लॉगर एकर स्थित है। जल्दी से जल्दी चलो। त चलो संगवारी हो, आप मन ला आगे दिखात हों ब्लॉग में, बने रहो। और सब हमर गेस्ट। माता रानी की। वाह, एक नंबर बहिनी, I like you. तुहर मन के गोठ। I like you too. चलो, सबो झन से निवेदन है, दोनों हाथ ला उठाबो और जयकारा लगाबो। ओकर बाद हमर महेश भैया और गीता दीदी जल्दी से जल्दी स्टेज में आही। तो रिक्वेस्ट है, जेकर जेकर दू ठन हाथ हेबे, पहले उही मन उठा ले। हमन के एके ठन हे संगवारी, हमन के एके ठन हे। सबो झन चार ठन हाथ वाले हरे। हाँ, I can understand that your मन के फीलिंग ला मैं समझ। वहू है, महेश भैया के ओकर खास हरे हा। एक झन सारी वो भी हरे। वहू हरे सारी, ओकर वीडियो बना होगा। होगा। चलो, प्रेम से बोलिए छत्तीसगढ़ माता की जय। बोलिए भारत माता की। हमर छत्तीसगढ़ के ऐसे व्लॉगर, ऐसे यूट्यूबर, जेला आप सबो झन मन जानत हो, भली भांति जानत हो, मोला बताए के जरूरत नहीं हवय। तो सबो संगवारी मन से रिक्वेस्ट करथों कि थोड़ा से पास में आहू और हमर गीता दीदी और महेश भैया मन केक काटे बर रेडी हो गे हवय। तो जल्दी से जल्दी जेमन बाहर में हवो, बाउंड्री के अंदर आहू। फुल कॉमेडी चलत हे यहाँ। हाँ, अब चलो, वन, टू, थ्री, फोर। चलो, गीता दीदी और महेश भैया के माता पिता, सास ससुर मन के आगमन होवत हे, तो एकर सबो झन मन एक बार जोरदार ताली के स्वागत और सम्मान करबो, काबर कि आज जोन भी कार्यक्रम होवत हवे, एकर पूरा क्रेडिट हमर महेश भैया और गीता दीदी के साथ में ओकर पूरा परिवार ला जाथे। तो मैं तो तो संगवारी हो, अभी केक कटिंग होने वाला है। कोई गेस कर सकथे का? कोई नहीं करे। चलो, सीधा देख लेथन गिफ्ट। हाँ, चलो, गेस करके बताओ। गीता दीदी कहाथे, गेस करके बता सकथे का? वो तो एकदम फैंसी वाला दिखा है। गिफ्ट। गिफ्ट ऊपर गिफ्ट। देखथन संगवारी हो, का निकलत अभी गिफ्ट में। फुल सरप्राइज के साथ रखे। डब्बे पे डब्बा। एकदम लास्ट में निकलिए। सरवन, इधर क्लोज कर दो। फाइनली निकलने वाला फर्स्ट गिफ्ट जेमा हवय गोल्ड के रिंग। देख सकते हो संगवारी। ए सरवन, व्लॉग लेना। वही तो बोला था, मैं दोनों कैसे हैंडल करें। संगवारी हो, ये मना गणेश जी बने हुए, वो ज्यादा बेस्ट लगते हैं। सामने से नहीं दिखा सका। तो संगवारी देख सकते हो। मोर एक तो खड़ा बनाना, इतना सामने। पता नहीं साइज कैसे है, एकदम। मोर को तो दिखावे, कैसे करके। कोई बात नहीं, कोई बात नहीं। चलो। आज महेश भैया और गीता दीदी के एक बार फिर से एंगेजमेंट होत हे, तेकर में बहुत बहुत बधाई, एक बार जोरदार ताली होना चाहिए। तो संगवारी हो, अभी हमन खाना खाए बर बैठे हन, देख सकथो, ये दे सब, सब के सब बैठे हन। खाना खाथन संगवारी हो, अलकरहा भूख लागत हे, अलकरहा खखाए भुखाए हे सब झन। कैसे वो? खखाए हस कि नहीं खखाए हस? एकदम भुखा गे संगवारी, बेलचा करके खाए रहे, तब भी खाए बर के सोचत रहे। अब अभी मिला सबके सब ला खाना। तो सब झन एकदम टूट पड़े हे खाना ऊपर। मैं भी एकदम भूख लगा संगवारी हो, तो खाना खाथन। तो चलो, आप मन ला खाना खा के बाद मिलथन। यो, बहुत ज्यादा लेट हो चुके हैं हमन ला। चलो, चलो, जल्दी, जल्दी आओ। और त संगवारी हो, अभी त ये दे अभी लेट हो गए हमन ला। अभी कोई नहीं है, मतलब सब खाए गए अभी। अभी हमन अभी फोटो खिंचाए बर जाब बर देखत हन संगवारी, कब जाबो। त संगवारी हो, यहाँ पास हमन गे हन सब भैया ला गिफ्ट दे बर और बर्थडे विश करे बर संगवारी हो। और फिर गिफ्ट वगैरह दे के बाद फोटो वोटो ले हन, काबर हमन ला बहुत ज़्यादा लेट होत रहिस संगवारी, बहुत ज़्यादा टाइम हो चुके रहिस हे, तो हमन ह जल्दी जल्दी करत रहे हवन। फिर एक तो रास्ता एकदम ऐसे जगह रहिस हे कि हमन ला एक टाइम पूरा मैप घुमा दे रहिस हे कि कहाँ जाना है, कैसे जाना है, ओकर वजह से और ज़्यादा। तो चलो संगवारी हो, आप मन आगे व्लॉग ला देखो और एंजॉय करो व्लॉग के। संगवारी हो, आप मन हा मिलो दिव्या दीदी से। ये अच्छा बात करे, बिजी है संगवारी हो, तभी तो दिव्या दीदी।